अगस्त का थका मांदा सूरज मगरिब की सिमत बादलों में मुंह छुपा रहा था। मिसेज अमर की गाड़ी पोर्च में आकर रुकी थी। मिसेस अमर ने गाड़ी का इंजन बंद किया, अपना हैंड बैग और मोबाइल हाथ में पकड़ा और गाड़ी से उतरकर अंदर की जानिब बढ़ गईं। अंदर दाखिल हुए तो सब कुछ मामूल के मुताबिक चल रहा था। बच्चे ट्यूटर के पास पढ़ रहे थे, कौसर खाना पका रही थी। वो सीधी अपने कमरे में गईं, बैग रखा, शावर लिया और फ्रेशा होकर थोड़ी देर के लिए लेट गईं। अभी इन्हें लेटे हुए कुछ ही देर हुई थी कि अहमर साहब भी आ गए। इन्हें कमरे में दाखिल होते देखकर वो सोई बन गईं। उनका रवैया अपने शौहर के साथ बड़ा अजीब सा था, हालांकि दोनों की पसंद की शादी थी। अलीना का ताल्लुक अच्छे खाते पीते घराने से था, जहां किसी चीज की कभी कोई कमी नहीं थी, जबकि अहमर का ताल्लुक एक मिडिल क्लास घराने से था, जहां 10 मरले का एक घर 3 भाइयों की मलकियत था। अलीना, अहमर की ज़ाहिरी खूबसूरती और आवाज़ पर मरमटें। इन दिनों अहमर एक सेलुलर कंपनी के कॉल सेंटर में मुलाजमत करते थे। अलीना 4 भाइयों की इकलौती बहन थी, बाप की सर चढ़ी थी। घर जाकर वो रोना पेटना शुरू हुए कि सबको उनकी बात मानते ही बनी। अहमर से शादी के बाद तो वो गोया हवाओं में उड़ने लगे। पाँव ज़मीन पर तब लगे जब वो अहमर के आबाई घर में आई, जहाँ का माहौल उनके घर के माहौल से बिल्कुल अलग था जैसा वो पीछे छोड़ आई थी। दोनों जेठ शादीशुदा, एक के 3 बच्चे, दूसरे के 4, वसाइल की कमी, हर वक्त की पीच और शोर शराबे ने उनका दिमाग अलट दिया था। तुम मुल्क से बाहर चले जाओ अहमर, यहाँ हमारा गुजारा नहीं है। जब उनका पहला बेटा पैदा हुआ तो इन्होंने शौहर को मजबूर करना शुरू कर दिया। अहमर का काउंसिल ऑफ स्टेटस मुकम्मल हो गया था। थोड़ी जदोजहद के बाद इन्हें में अच्छी जॉब मिल गई। अलीना अहमर ने सुकून का सांस लिया। अहमर के जाने के बाद वो बेटे समेत अपने वालिदैन के घर आ गईं कि उनके 2 भाई मुल्क से बाहर थे और 2 अपनी नौकरियों के सिलसिले में शहरों में मुकीम थे। अहमर के जाने के बाद वो खुद भी नौकरी करने लगे। 5 साल की मुसलसल मेहनत के बाद वो इस काबिल हुए कि शहर के पोश इलाके में 5 मरले का एक घर बना सकें। इस दौरान उनका दूसरा बेटा भी दुनिया में आ गया था। घर बनते ही अहमद हमेशा के लिए वापस आ गया। अमर का ये फैसला मिसेस अलीना अहमर को एक आंख ना भाया। दोस्तम कनुई के मेंढक ही रहना, तुम इस काबिल ही नहीं हो कि अपना लाइफ स्टाइल बेहतर कर सकूं। अभी घर ही बना है, गाड़ी रहती है, घर को फर्निश करना है, मगर नहीं, तुम्हें तो वापस आने की जल्दी थी। वो अहमर पर चढ़ दौड़ में, मगर अहमर अपने फैसले पर डिट गए। मसर अलीना अहमर इन्हें तो वापस ना भेज सके, लेकिन खुद अपनी जॉब के हवाले से इतनी हसास हो गईं कि हर जायज़ नाजायज़ हरबा इस्तेमाल करके वो आज मैनेजर के ओहदे पर फाइज हो गई थी। मिसेस अलीना अहमर इन ख़वातीन में से थीं जो ब्रांड्स और ऊपर क्लास लाइफ स्टाइल को अपनाने के चक्कर में बाज़ औक़ात अपने आप से भी इतने दूर निकल जाते हैं कि उनका किरदार और इखलाक पसतियों की तरफ सफ़र करना शुरू कर देता है। वो ये बात भूल कर कि कीमती से कीमती लिबास भी घटिया इखलाक और किरदार को छुपाने में नाकाम रहता है, पर कपड़े और बैग खरीदने के लिए कमेटियां डालते हैं। गर्मियों की छुट्टियां मुल्क से बाहर गुजारने के लिए कर्ज लेती, लेकिन जाती ज़रूर, और फिर फीस बक पर अपने एक एक पल की तस्वीर में अपलोड करके दूसरों को मुतासिर करने में लगी रहती थी। अहमद भी अब मैनेजर की हैसियत से काम कर रहे थे। बच्चे अच्छे प्राइवेट स्कूलों में पढ़ रहे थे। वो चाहें तो कनात के साथ अच्छी ज़िंदगी गुजार सकती थीं, फिर भी मिसेस अलीना अहमर मतमईन ना थीं। खूब से खूब तरक्की तलाश में सरगर्दा रहती थीं। अपने झूठे रख रखाव और दिखावे को बरकरार रखने के चक्कर में अक्सर माली तंगी का शिकार रहती। उनके नज़दीक अहमर की हैसियत भी 2 कौड़ी की होकर रह गई थी, जिसे वो 3 में शुमार करती, ना 13 में। इन्होंने अपने ससुराली रिश्तेदारों से मिलना जलना छोड़ दिया था। भले ज़हनी सुकून से महरूम थीं, ताहम किसी ना किसी तरह इन्होंने अपना शानदार लाइफ स्टाइल बरकरार रखा हुआ था। कौसर मिसेस अलीना अहमर के यहाँ पिछले 10 साल से काम कर रही थी। वो एक बेवा औरत थी।
اس کی ایک بیٹی اور 2 بیٹے تھے۔ جب وہ مسز علینا احمر کے ہاں آئی تھی تو اس کی بیٹی 12 سال کی تھی۔ کوثر ایک خوددار اور قناعت پسند عورت تھی، جو اپنے کام کو عبادت سمجھ کر کرتی تھی۔ صبح وقت پر آتی اور شام کو اپنا کام پورا کر کے وقت پر ہی چلی جاتی۔ چھٹی کرنا ہوتی تو پہلے بتا کر جاتی۔ مسز علینا احمر کو بھی اس سے کوئی شکایت نہیں ہوئی تھی، اور سب سے بڑھ کر وہ بلا ضرورت چھٹی بھی نہیں کرتی تھی اور نہ ہی اسے مانگنے تانگنے کی عادت تھی۔ مسز علینا احمر موڈ میں ہوتے تو اپنے کچھ پرانے کپڑے اور سامان نکال کر خود ہی اس کے حوالے کر دیتی، جسے وہ شکریہ کے ساتھ لے لیتی، مگر خود کبھی کسی چیز کا سوال نہیں کیا تھا۔ اتوار کو اس کی چھٹی ہوتی تھی۔ اجی اگلے مہینے میری بیٹی کی شادی ہے۔ میں نے اپنی اماں کے ساتھ کمیٹی ڈالی ہوئی تھی۔ اس مہینے میری کمیٹی نکل آئی ہے۔ اماں بیمار ہیں، اس لیے وہ مجھ سے کہہ رہی ہے کہ میں کمیٹی لے جاؤں، اس لیے میں ہفتے کو نہیں آؤں گی۔ کوثر نے چھٹی کے وقت میسر علینا احمر کو مخاطب کیا۔ کوثر کی اماں کسی گاؤں میں رہتی تھی۔ مسز علینا احمر نے اسے ایک نظر دیکھا اور دوبارہ سے لیپ ٹاپ پر مصروف ہوئیں۔ وہ اس سال دبئی کیا فیملی ٹرپ پلان کر رہی تھیں۔ ان کی 3 لاکھ کی کمیٹی نکلی تھی۔ پوری فیملی کے ساتھ جانے میں کل خرچ تقریباً 5 لاکھ روپے آ رہا تھا۔ 2 لاکھ روپے بینک سے ادھار کرنے کا پکا ارادہ کر چکی تھیں۔ اب بھی وہ لیپ ٹاپ پر دبئی کے مشہور مقامات کے بارے میں معلومات حاصل کر رہی تھیں۔ ٹھیک ہے کوثر، تم جاؤ۔ جب مسز علینا احمر کے اچھا کے بعد خاموشی چھا گئی تو اجازت کی منتظر کوثر کو کھڑے دیکھ کر احمر نے کہا، آپ سے کتنی دفعہ کہا ہے کہ نوکروں کے معاملے میں مت بولا کریں۔ تم بھی تو حد کرتی ہو۔ وہ تمہارے جواب کی منتظر تھی اور تم لیپ ٹاپ میں گم ہو۔ احمر نے بھی جواب دیا، تو آپ کو کیا ہمدردی ہو رہی ہے؟ تم سے تو بات کرنا ہی فضول ہے۔ احمر اٹھ کر چلے گئے۔ مام جا رہے ہیں نا؟ ناشتے کی میز پر ان کے بڑے بیٹے نے ماں سے سوال کیا۔ جی میری جان، ضرور جائیں گے۔ آپ جاؤ، اب جا کر ٹیلی ویژن دیکھو۔ گرمیوں کی چھٹیاں تھیں سو بچے بھی آرام سے اٹھتے تھے۔ آج تو اتوار تھا، اس لیے سبھی تاخیر سے اٹھے تھے۔ احمر کل تم ذرا جلدی آ جانا، ویزے کے لیے اپلائی کرنے جاتا ہے۔ انہوں نے اخبار پڑھتے احمر کو متوجہ کیا۔ انہوں نے اخبار طے کر کے ایک طرف رکھ دیا۔ کچھ دیر مسز علینا احمر کو اسے دیکھتے رہے جو جوس لے رہی تھی۔ میرا خیال ہے کہ اس سال ہم ٹرپ کینسل کر دیتے ہیں۔ کیوں؟ وہ طرف اٹھیں۔ کوثر کی بیٹی کی شادی ہے، یتیم بچی ہے، ان پیسوں سے ہم اس کی مدد کر دیتے ہیں۔ کیا مطلب؟ کوثر کو 3 لاکھ روپے دے دوں؟ انہیں احمر کی دماغی حالت پر شبہ ہوا۔ نہیں، کمیٹی میں سے 1 لاکھ روپے دے دیں۔ کوثر پچھلے 10 سال سے ہمارے ہاں ملازم ہے، ضرورت مند اور خوددار بھی ہے، کسی کے آگے ہاتھ نہیں پھیلاتی۔ اس کی مدد کرنا ہمارا فرض ہے۔ ملازموں کے بھی حقوق ہوتے ہیں۔ اس کی بچی یتیم ہے، ویسے بھی ثواب کا کام ہے۔ احمر نے کہا، تم تو رہنے ہی دو، پورے سال کی تھکن اتارنے کا ایک موقع ملتا ہے، وہ بھی تم خراب کرنے میں کوئی کسر نہیں چھوڑتے۔ انہوں نے 2 ٹوک انداز میں کہا۔ مسز علینا احمر کی پوری فیملی 15 روز کے لیے دبئی چلی گئی۔ وہاں خوب ہلا گلا، سیر و تفریح اور شاپنگ کی۔ مسز علینا احمر نے ایک لمحے کی تصاویر فیس بک پر اپلوڈ کی۔ ہر لمحے سے لطف اندوز ہو کر سب 15 روز بعد وہ واپس آ گئے۔ ارے ہاں، صرف 5 لاکھ میں تھا۔ بس ایسا ہی ہے، اتنے تھوڑے پیسوں میں ایسی موج مستی ہو گئی کہ بس پورے سال کی تھکاوٹ اتر گئی۔ ہاں، پیر سے میں آفس آؤں گی، وہ اپنی کولیگ کو بتا رہی تھیں۔ آج کل وہ بہت ہی فریش اور خوش دکھائی دے رہی تھیں۔ شام کا وقت تھا، کوثر اپنا سارا کام مکمل کر چکی تھی۔ مسز علینا احمر اپنے کمرے میں آرام کر رہی تھیں۔ احمر لاؤنج میں بیٹھے چائے پی رہے تھے اور ساتھ ساتھ ٹیلی ویژن بھی دیکھ رہے تھے۔ کوثر کچن میں بیٹھ کر علینا احمر کے باہر آنے کا انتظار کر رہی تھی۔
अगले हफ्ते उसकी बेटी की शादी थी। शादी गांव में होना थी, इसलिए उसे एक हफ्ते की छुट्टी चाहिए थी। जून ही अलीना अहमर बाहर आए, कौसर फौरन उनके पास आई और अपना मुद्दा बयान किया। मुबारक हो कौसर, तुम खुशी खुशी जाओ। अच्छा पहले कमरे से मेरा पर्स उठा लाओ। वो अहमर के साथ बैठें। इतने में कौसर उनका पर्स ले आई। ये मेरी तरफ से रख लो, पूरे 10,000 रुपए हैं। बेटी के लिए कुछ खरीद लेना। अलीना अहमर ने एक लिफाफा कौसर की तरफ बढ़ाया। कौसर ने लिफाफा पकड़ा और सलाम करके रुखसत हो गई। अहमर उनको हैरत भरी नजरों से तक रहे थे। ये रुपए कहाँ से आए? सैर और शॉपिंग के चक्कर में तुमने तो मेरा अकाउंट भी खाली कर दिया था। अमर, जो कौसर की मदद ना कर सकने पर दिल ही दिल में शर्मिंदा थे, कहे बना ना रह सके। मैंने कहा था ना कि कुछ ना कुछ कर लेंगे, तो बस कर लिया। वो अतराएं। फिर भी भाई, मैंने अपने कोलेग्स और मातहतों तक ये पैगाम पहुंचाया कि एक यतीम बच्ची की शादी है, तो जितना किसी से हो सके मदद कर दे। यतीम बच्ची की शादी का सुनकर सब ने सवाब के लालच में कुछ ना कुछ दे दिया और यूं मेरे पास 10,000 रुपए जुमा हो गए, जो मैंने कौसर को दे दिए। देख लो, इतनी बड़ी रकम इकट्ठी देखकर कौसर कैसे खुशी खुशी गई है। मिसेज अलीना अहमर ने इतनी बड़ी रकम पर जोर दिया। वो अपने कारनामे पर फूले नहीं समा रही थी। 10,000 और इतनी बड़ी रकम, वाह क्या मयार हैं। हम मादी चीज़ों के पीछे भागने वाले इंसानों के अपने नफ्स को खुश करने के लिए जब हम खुद पर खर्च करने लगें तो लाखों रुपए भी मामूली रकम दिखती है, और अल्लाह की राह में देना हो तो वो 10,000 जिनमें हमारी अपनी जेब से 1 रुपया भी शामिल नहीं हो, बहुत बड़ी रकम लगती है। अहमर उनकी इस हरकत पर दिख से सोच कर रह गए थे।